अब खा भाई। के साल के बाद खाथे? ए यार, ते पियस? मस्त खट्टा लगे। अच्छा, मोर ससुराल में 1 घंटा अउ 50 मिनट अउ 27 सेकंड बात करे हों कॉल में, पहली बार संगवारी हो। जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के मोर यूट्यूब चैनल सरस राजा सीजी व्लॉग में। तो संगवारी हो, कैसे हो आप मन? आशा करत हूँ आप सब बने बने हो, स्वस्थ हो, एकदम बढ़िया हो संगवारी हो। तो चलो आज के व्लॉग ला चालू करथन संगवारी हो। अउ संगवारी हो, आज के व्लॉग में कुछ पुराना वीडियो भी ऐड करने वाले हों संगवारी हो, काबर कि मैं ह बताए रहेंव ना वो वाले वीडियो में कि जे टाइम बारिश होत रहिस ना, पानी गिरत रहिस, ते टाइम में वीडियो बनाए रहेंव, लगभग 3 मिनट असन के बनाए रहेंव संगवारी हो। ते वीडियो ला आज तक माढ़ेच हे, रखाएच हे, मतलब कि डालेच नहीं हों वो वीडियो ला। त ये वाले व्लॉग में ह ऐड करहूँ, ऐसे करके सोचत हूँ, त देख लू संगवारी हो आप मन ह। अउ संगवारी हो, अभी अभी आप मन ह मोर चैनल, मतलब मोर वीडियो मन ला अच्छा खासा व्यूज आवत हे थोड़ा बहुत अभी, त ओकर लिए धन्यवाद संगवारी हो। अइसने मया दुलार बनाए रखू, जेकर से मैं ह अउ अच्छा अच्छा वीडियो बनाए के कोशिश करहूँ अउ आप मन बर डेली व्लॉग लाहूँ संगवारी हो। अउ संगवारी हो, अभी अब्बड़ दिन हो गए व्लॉग नहीं आत रहिस हवे, काबर कि संगवारी हो, अभी अभी मोर हस्बैंड जी हा वो जो अभी चलत नहीं है, जो चमत्कारी तालाब हवे मुंगेली में, लोमरी मुंगेली ऐसे करके सुनाई देवत है संगवारी हो। सुनाई का, बहुत आदमी जात है, लाखों करोड़ों आदमी लगभग जात है संगवारी हो। मैं तो वीडियो डालेच हों, आप मन तो देखे हो कतना भीड़, एकदम कचाकच भीड़, जमीन में ना पाँव रखे के भी एकदम जगह नहीं है संगवारी हो, इतना हवे। अउ एकदम कन्हार माटी हरे ना, वो तेकर सेती एकदम कीचड़ के मारे एकदम फिसलन हो गए हवे। लइका वइका, बूढ़ा उढ़ा सब, मतलब जितना भी सियान सब, बुजुर्ग जो भी जात ना, ते मन सब ह गिरत घलो हे संगवारी हो फिसलन के वजह से। अउ तालाब तो संगवारी हो नारियल के मारे इतना इतना पूरा, मतलब कि पूरा भर गे रहितिस संगवारी हो। अउ तो नारियल ला ना आदमी मन ह अउ जो वही बेचत हवे, तिही मन ह निकाल निकाल के बेचत हवे, तेकर सेती थोड़ा खाली होत जात हे, वरना नहीं निकालतिस ना तो पूरा तरी, मतलब तालाब ह ना पूरा एकदम नारियल में पूरा भर गे रहितिस संगवारी हो। त वही वाले वीडियो वो भी जात हे ना, त कुछ प्रॉब्लम हो गे रहिस अभी, त बीच में अब सब बोलत नहीं, हर चीज बस स्नान करे बस में ठीक होवत ऐसे करके, त वो भी गे रहिस हे संगवारी। तो चलो साथ में वीडियो बना लेथन ऐसे करके सोचिस, त वीडियो बनाइस हे। त संगवारी हो, वही वीडियो ला मैं डालत रहे हव, इतना दिन हो गए, मतलब बहुत सारा डाले हव, मतलब पाँच-छः ठो डाल रहे संगवारी हो। अउ वही वीडियो मन मोर अच्छा चलिस हवे, आप मन के मया दुलार दे हा संगवारी, तेकर लिए तहे दिल से धन्यवाद। अउ ये दे मोर पति देव काम ले आ गे संगवारी हो। अभी अभी आवत हवे, 5 बज गे। संगवारी हो, देख लो इंसान ला, है तो मोर हस्बैंड जी, फेर संगवारी हो आज, नहीं, ऐसे थोड़ी ना। आज संगवारी हो काम में इतना इतना एकदम असकटात रहिस हवे कि मोर यहाँ आज एकर से ससुराल में मोर पहली बार में है इंचा मोर ससुराल में 1 घंटा अउ 50 मिनट अउ 27 सेकंड बात करे हों कॉल में, पहली बार संगवारी हो। एहे में काय कहिथे कॉल में, मोर मइके म तो गोठियाते रहिथन, अउ ससुराल में इंचा पहली बार बात करे हों इतना लंबा टाइम में। अउ परी हा सो गे हवे। तो संगवारी हो, मैं हा एदे रोटी बनाए बर पिसान सान के रख दे हव। ए भी संगवारी हो, जो सुबह कन के चावल बचे रहिस ना भात ह, ते ओकरे मतलब कि मैं हा ओला गेहूं पिसान में ओला अच्छा से साने, ओकरे रोटी बनाहूँ पतला पतला संगवारी हो। मोटा रोटी बनथे तैसे नहीं, एकदम पतला वाली रोटी बनाहूँ, ऐसे करके बस वैसे ही करे हव। अभी सो के उठिस तेकर सेती जम्हावत। सो के बताए छे ना संगवारी हो, इसने उठ के जस्ट कर पापा ही सब ओल देखे गिस, तो ये उठ के बैठ गे रहिस एकदम, इसने करथे संगवारी हो अक्सर करके। अउ माँ ह बाजार गे रहिस संगवारी हो, आज हमर गाँव बाजार रहिस हे, आज शनिवार हरे ना तेकर सेती, त बाजार ले वो ह आवत हे। अउ मैं ह एकर पापा ला भेजे हव गुपचुप लाए बर संगवारी, काबर कि गुपचुप खाए बर बहुत दिन हो गे। ऐसे लगत हे जानो मानो मैं गुपचुप ला खा, कब के खा, तेकर सुरता ही नहीं, ऐसे लगत संगवारी हो, तेकर सेती गुपचुप मंगा। संगवारी हो, आज के बाजार में माँ ह लाइस हे मेथी, अउ टमाटर हे, पूरा आलू हरे संगवारी हो, ये दे, अउ मूली, एला अभी रांधहूँ भाजी ला। अउ ये दे संगवारी हो, मंगाए हव गुपचुप त लाइस हे। एला देखा, एला। हाँ, त संगवारी एकदम पुरखा हो गे रिहिस, गुपचुप नहीं खाए, वइसे लगत रहिस, तेकर सेती। ओ नहीं खा रही बुबू, झूठी के मत बोले कर। हाँ, त एकदम से लगत नहीं रहिस ना। देख पकलू तो। ऐसे लगत। मोर लइका। अउ संगवारी हो, ये दे गोभी, अउ वो मुरई रहिस तेवे दे। इतना सारा गोभी लाए माँ ए दरी। नहीं दे ओकर पापा, अउ भजिया लइस संगवारी हो। अबे हरे ओकर चटनी। भजिया चटनी, भजिया चटनी। अउ मैं अलग से मंगा हूँ गुपचुप। मोला खाना रहिसे गुपचुप, तेकर सेती मोर खट्टा पानी फेवरेट। गुपचुप के खट्टा पानी मोर फेवरेट। चलो संगवारी हो, व्लॉग में कंटिन्यू बने रहू। चल ना तो बनाना। ये ले, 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 पकड़, पकड़। प्लेट वाला। बना। मैं लात हूँ प्लेट, ठीक है? ओकर बाद आगे चला हूँ। संगवारी हो, गुपचुप। खट्टा पानी मस्त लगे, सही में कहाँ चार ठन खा डरे। मुंह तो बने खोले कर। मस्त लगत हे, एक नंबर। मैं अक्कल खा देता हूँ, लेकिन दया मर के नहीं। सुकून लगे। सुकून लगी, मैं खाते तो देख ले कतका सुकून मिलती मोला। चल भाई, खाही इसे के मैं छोड़ दे हूँ। पानी नहीं आता हो, लेन खा ले, खा ले। मैं चार ठन खा, ले खा। लेन खा ना भाई के, ले खा, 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 खा। वही देखे धर। इधर आगे हो रे। पानी बने से भर ले, नीचे लुटरो लुटरो भर ना गा। खाल नहीं आवे ना ते तोला। जाना बेटा, जाना, जाना ते जा। लेग मामी, लेग मामा, लेग। चाप दिस हाथ ले। चल अब आती जाबो। खट्टा पानी चिखा का? यही, तभे मुँह ऐसे ऐसे करिस हो। चल तो। हाँ, भाग गए। जा बेटा, घूम गली गली। ऐसे, ऐसे रख। हाँ, हाँ, उसने कहत रहे। पानी अच्छा से नहीं जात इसमें। अब खा भाई। के साल के बाद खात है? 2 दिन बाद? का? 2 महीने बाद। 2 महीने बाद खात है? का मल मोदरियो खा रे बुबू, झूठ मत बोले कर, पता। खाते रहिथे बुबू हफ्ता हफ्ता, और 2 महीने बाद। हाँ, हफ्ता हफ्ता। खाता, खाता, ले खा, खा, मैं चार ठन तो खा, ले खा। खा ले बुबू, खा। ले खा ले बुबू। खा ले पगला। ले खा ले, खा ले, खा ले। ते सही करथस। का करथस? याद करथस गुपचुप ला। गुपचुप मत खा। अउ मैं, हाँ? और नहीं, लड़की मन के रहिथे। लड़की मन के रहिथे? तै त लड़की नो हस त। लड़की नो हस संगवारी हो। ए अरे, लेडीज मन के ना। शादी हो एक बार, एक कन खट्टा पानी बस पी लूँ मैं, हाँ। अंधवा, अंधना, ए दागी बर के संगवारी हो ए दे। अंधना ल मढ़ा दे जी, ये दे, मस्त। अभी आगी जलाथे, पीबे? मोरो बर बचा दे। ले ना। रर्र, पी ले, पी ले, पी ले। पानी अच्छा है, पानी में ही स्वाद रहिथे। अच्छा, दिखत तो हवय, तेकर तो पियत हस। बइला भैंसा के तरह। महू पिया बइला भैंसा के तरह। हथियार देख ना ये दे। मजा आया, लुट्टू बनाया, बड़ मजा आया, लुट्टू बनाया, बड़ मजा आया। दे, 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 मजाक करे, मजाक करे। हैं, अब ते पियस? मस्त है, खट्टा लगे। अउ लाना रिहिस पता है, एक कटोरी ना ते। एक कन देथे ना पानी से। धोखा हो गया। नहीं तो इतने 10-10 के डलवा के लाबो जाने, दू ठन आही, अउ पानी एक डबल हो जाही ना ते। ठीक है संगवारी हो, परी ला देखो, पूरा डस्टबिन के वाट लगा दिस हे, पूरा कचरा मन ला बाहर मा निकाल के हुई दे ताक झाक करत हवे। आय तिया। जाती लगे क्या? कहाँ करे तल जा? वो दे संगवारी हो फिर से जाते और चलती टुरुंग टुरुंग भागी।